गणेशाय नमः। ओम नमः शिवाय। श्री शाम्बं शंकरं सत्यं सच्चिदानंद विग्रहं सकलं निष्कलं नित्यं दिव्यदेवं निरञ्जनं पंचव्यात्रं त्रिनेत्रं च सद्गुरुं श्रेष्ठदैवतं हृदपद्मे सततं ध्यात्वा वन्देहन्तं सदाशिवम्। शिवरात्रि व्रत कथा। पचारिले ऋषिगण आहे तपोधन, केउं व्रत कले तो सहन्ति त्रिनयन। विस्तारी कहन्तु ताहा आम्भ ग्रतरे, एहा शुणी बोइले को सनत कुमारे। एक दिने हिमालये बोइले पार्वती, केउं व्रत कले तोष हुआ प्रजापति। केउं व्रत तुम्भर हे अटई प्रधान, कृपा करी कहन्तु जे ताहार विधान। शंकर बोइले प्रिय शुण मन देई, अति गोपनीय मोर व्रतेक छई। फगुण मासर कृष्ण चतुर्दशी दिन, रात्रे से व्रत हुए शुणता विधान। तार नाम शिवरात्रि आगो हैमवती, से व्रत जे करिब से लभिब मुक्ति। उपवास रही पूजा करिब मोहर, राति जाक दीप जाली होई उजागर। प्रति प्रहर रे मोते अर्घ्य देउथिब, पंचामृते स्नान करी भक्ति रे पूजिब। शिव मंत्रे होम करी करिब प्रार्थना, हविष्य करिब व्रती होई दुष्ट मना। शिवरात्रि उपवास जे जन करई, अंत काले मोर पुरे निश्चिंते रही। एहा शुणी पुनरपि कहिले पार्वती, पूर्वे किए करिथिला कह पशुपति। शंकर बोइले क निषाद चरित, कहुअछि प्रिय शुण होई एक चित्त। पाप कर्म नाम तार मध्य देशे घर, चक्षु तार कृष्ण वर्ण विस्तृत शरीर। कुटिल हृदय सेहि अत्यंत दुर्जन, पशु पक्षी मारी करे उदर पोषण। प्रतिदिन कानन रे भ्रमु थाई सेहि, एक दिन कर कथा शुण मन देई। जाल धूम शरणे सेहि व्याध गला, कालांजन पर्वते प्रवेश होइला। सारस कोकिल सुआ सारियादि पक्षी, धरी पिंजरा रे भरी होई अति सुखी। आपणार मंदिर को करई गमन, क्षुधारे व्याकुल हेला ताह
ଶୀତରେ କମ୍ପିତ ଦେହ ଚାଲି ନ ପାରିଲା। ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହେଲେ ରାତ୍ରି ପ୍ରବେଶ ହୋଇଲା। ଗଗନକୁ ଆଚ୍ଛାଦିଲା ଘୋର ଅନ୍ଧକାର। ବାହାରିଲେ ହିଂସ୍ର ଜନ୍ତୁ ବନରୁ ଅପାର। ଦେଖି ଭୟେ ବ୍ୟାଧ ବିଲ ବୃକ୍ଷରେ ଚଢ଼ିଲା। ଏକ ମହାବଳ ବ୍ୟାଘ୍ର ପ୍ରବେଶ ହୋଇଲା। ଖାଇବା ଆଶାରେ ଟାକି ରହିଲା ମୂଳରେ। ବୃକ୍ଷେ ଥାଇ ଭୟେ ବ୍ୟାଧ ଡାଳ ପତ୍ର ଧରେ। କେତେ ଡାଳ ପତ୍ର ଭାଙ୍ଗି ପକାଏ ତଳକୁ। ବିଚାରଇ ଭୟେ ବ୍ୟାଘ୍ର ଯିବ ଅରଣ୍ୟକୁ। ଶିବରାତ୍ରି ହୋଇଥିଲା ଦଇବେ ସେଦିନ। ସେହି ବ୍ୟାଧ ମହାଭୟେ ହୋଇ ଛନ ଛନ। ସେ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଏକ ଶିବଲିଙ୍ଗ ଥିଲା। କେତେ ଡାଳ ପତ୍ର ଭାଙ୍ଗି ପକାଇ ସେ ଦେଲା। ସେ ଲିଙ୍ଗ ଉପରେ ସବୁ ପଡ଼ିଲା ଗୋସତି। ଉଜାଗରେ ରହିଲା ସେ ବ୍ୟାଧ ସାରା ରାତି। ଦୈବ ବସୁ ଶିବରାତ୍ରି ଉପବାସ କଲା। ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଲେ ରାତ୍ର ପ୍ରଭାତ ହୋଇଲା। ପିଞ୍ଜରାକୁ ଘେନି ବ୍ୟାଧ ବୃକ୍ଷରୁ ଓହ୍ଲାଇ। ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣାର ଗୃହକୁ ଆସଇ। ସେହି ମହାବଳ ବାଘ ଛାପି ରହିଥିଲା। ପଥ ମଧ୍ୟେ ଆସି ସେହି ବ୍ୟାଧକୁ ଖାଇଲା। ଯମଦୂତେ ଫାଶ ଧରି ତାହାକୁ ବାନ୍ଧିଲେ। କ୍ରୋଧ ଭରେ ତା ଦେହରେ ମୁଦ୍ଗର ପିଟିଲେ। ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ସେ ନିଷାଦ କରଇ ରୋଦନ। ଏ ସମୟେ ମୋର ଦୂତେ କଲେ ଆଗମନ। ବୋଇଲେ ରେ ଦୁରାଚାରୀ ଯମର କିଙ୍କର। ଏହି ବ୍ୟାଧ ଭକ୍ତ ଅଟେ ସଦାଶିବଙ୍କର। ଶିବରାତ୍ରି ବ୍ରତ କାଲି କରିଅଛି ଏହି। ଶିବଲିଙ୍ଗ ପୂଜିଅଛି ବିଲ୍ୱପତ୍ର ଦେଇ। ହସି କରି ଯମଦୂତେ ବୋଇଲେ ମନ୍ତ। ଏହି ବ୍ୟାଧର ଯେ ପାପ ଅଟେ ଅପ୍ରମିତ। ଯମ ପାଶେ ବାନ୍ଧି ନେବୁ ଏ ପାପୀ କି ଆମ୍ଭେ। କି ନିମନ୍ତେ ନିବାରଣ କରୁଅଛ ତୁମ୍ଭେ। ବଳେ ତାକୁ ମୋର ଦୂତେ ନେଲେ ଛଡ଼ାଇ। ଭୟ ପାଇ ଯମଦୂତେ ଗଲେ ପଳାଇ। ଯମରାଜା ଆଗେ ସବୁ ବୁଝାଇ କହିଲେ। ଶୁଣି ଯମରାଜା ଚିତ୍ର ଗୁପ୍ତଙ୍କୁ ପୁଛିଲେ। ସେ ବୋଇଲେ ଯେତେକ ସେ ପାପ କରିଥିଲା। ଶିବରାତ୍ରି ଦିନ ଉପବାସରେ ରହିଲା। ତେଣୁ ସର୍ବ ପାପ କ୍ଷୟ ହୋଇଲା ତାହାର। ଶୁଣି ଯମରାଜା ସ୍ତବ କଲେ ଯେ ମୋହର। ମୋର ଦୂତେ ସେ ବ୍ୟାଧକୁ ବସାଇବି ମାନେ। ଶୂନ୍ୟ ବହି ଘେନି ଗଲେ କୈଳାସ ଭୁବନେ। ଦିବ୍ୟ ଗୃହ ବାସ ପାଇ ସୁଖରେ ରହିଲା।
ବ୍ରତର ଫଳରୁ ମୋର ସେବକ ହୋଇଲା। ଭକତିରେ ଶିବରାତ୍ରି କରେ ଯେଉଁ ଜନ, ତାର ପୁଣ୍ୟ କହିବାକୁ କେହେବ ଭାଜନ। ଏକ ପିଶାଚର କଥା ଶୁଣ ଗୋ ପାର୍ବତୀ, କୃଷ୍ଣ ଶର୍ମା ନାମେ ବିପ୍ର ଥିଲା ସେ ସୁମତି। ଦେବତା ଅତିଥି ପୂଜା କଲେ ପ୍ରତିଦିନ, ସବୁବେଳେ ଧର୍ମ କାର୍ଯ୍ୟ ଥାଏ ତାର ମନ। ବେଦ ବେଦାଙ୍ଗୀ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଟଇ ପଣ୍ଡିତ, ଯଜ୍ଞ ବିଷ୍ଣୁ ପୂଜା ଆଦି କରଇ ସତତ। ଦିନେ ସ୍ନାନ କରିବାକୁ ଯାଏ ସରୋବର, ମିଳିଲା ସେ ପୁଷ୍କରିଣୀ ତୀରେ ଦ୍ୱିଜବର। ସେହି ପୋଖରୀର ଜଳ ଅତି ନିର୍ମଳ, ଫୁଟିଅଛି ନୀଳ ଶ୍ଵେତ ରକତ କମଳ। ଇଟା ଖଣ୍ଡେ ପଡ଼ିଅଛି ସେ ପୋଖରୀ କୂଳେ, ତହିଁ ପାଦ ଘଷି ବିପ୍ର ପଶିଲା ସେ ଜଳେ। ସ୍ନାନ ସାରି ପିତୃଙ୍କର ତରପଣ କଲା, ଶିଷ୍ୟଗଣ ଘେନି ନିଜ ମନ୍ଦିରେ ମିଳିଲା। ପରଦିନ ପ୍ରଭାତରୁ ଉଠି ଦ୍ୱିଜବର, ମଳମୂତ୍ର ତ୍ୟାଗ କରି ଅଇଲା ସତର। ମାଟି ହାତ କରୁଥିଲେ ଏକ ସ୍ଥାନେ ବସି, କାଳ ସର୍ପ ଆସି ତାର ହାତେ ଦେଲା ଦଂଶି। ଗର୍ତ୍ତେ ଯେ ଥିଲା ତହିଁ ସର୍ପ ବାସ କରେ, ବିପ୍ରକୁ ଦଂଶନ କରି ପଶିଲା ଗର୍ତ୍ତରେ। ବିଷ ଜ୍ୱାଳାରେ ସେ ବିପ୍ର ପ୍ରାଣ ତ୍ୟାଗ କଲା, ଯମଦୂତ ଆସି ତାକୁ ବାନ୍ଧି ଘେନି ଗଲା। ଯମରାଜା ବୋଇଲାରେ ଶୁଣ ବିପ୍ରବର, ବାଲ୍ୟକାଳୁ ଯେତେ ପୁଣ୍ୟ ଥିଲାଟି ତୋହର। ଶିବଙ୍କର ଇଟା ଖଣ୍ଡ ପୋଖରୀ ହୁଡ଼ାରେ, ପଡ଼ିଥିଲା ତାହା ନେଇ ଘଷିଲୁ ଗୋଡ଼ରେ। ସେହି ପାପେ ତୋର ସବୁ ପୁଣ୍ୟ କ୍ଷୟ ଗଲା, ଶିବ ଦ୍ରବ୍ୟ ହରଣର ଦୋଷ ଯେ ଲାଗିଲା। ଯେଉଁ ଜନ ଶିବ ଦ୍ରବ୍ୟ କରଇ ହରଣ, ଦେବସ ବିପ୍ରସ ଆଉ ରାଜସକୁ ଜାଣ। କଳେ ବଳେ କୌଶଳେ ହରଣ କରଇ, ସେହି ପାପୀ ରୌରବ ନରକେ ପଡ଼ଇ। ପୁଣି କୃମି ରୂପେ ରହେ ହଜାର ବରଷ, ପିଶାଚ ରୂପରେ ପୁଣି ବୃକ୍ଷ କରେ ବାସ। ତୁହି ବିପ୍ରଜ୍ଞାତରେ କରିଛୁ ହରଣ, ନର୍କେ ନ ପକାଇଲି ମୁଁ ତେଣୁ ରେ ବ୍ରାହ୍ମଣ। ଅୟୁତ ବରଷ ତୁହି ପିଶାଚ ରୂପରେ, ରହ ଯାଇ ବିପ୍ର ସେହି ପୋଖରୀ ହୁଡ଼ାରେ। ଅଛି ଯେଉଁ ବଟ ବୃକ୍ଷ ତହିଁ କର ବାସ, ଦୈବ ବସୁ ଆସି ଯେବେ ତୋର କେହି ଶିଷ୍ୟ। ଶିବରାତ୍ରି ବ୍ରତ ଫଳ ଦାନ କରେ ସେହି, ମୁକତି ହୋଇବୁ ବିପ୍ର ଏ ପାପରୁ ତୁହି। ଏହା ଶୁଣି କର ଯୋଡ଼ି
ବିନୟ କରିଣ। ଯମରାଜା ଛାମୁରେ ଯେ କହଇ ବ୍ରାହ୍ମଣ, ଯାହା କହିଲ ତା ସତ ଅଟେ ଦଣ୍ଡଧାରୀ। ଇଟା ଖଣ୍ଡ ଶିବଙ୍କର ହୋଇଲା କିପରି? ଯମରାଜା ବୋଲେ ବିପ୍ର ମନ ଦେଇ ଶୁଣ, କାଶ୍ମୀର ଦେଶରେ ଥିଲା ଗୋଟିଏ ବ୍ରାହ୍ମଣ। ଧର୍ମବନ୍ତ ସେହି ବିପ୍ର ଅଟେ ଶିବ ଭକ୍ତ, ବେଦାଙ୍ଗାଦି ଶାସ୍ତ୍ରେ ପଢ଼ିଣ ଯେ ସେ ପଣ୍ଡିତ। ମାଘ ମାସେ ସେହି ବିପ୍ର ପ୍ରୟାଗକୁ ଗଲା, ଗଙ୍ଗା ଯମୁନାର ତଟେ ଆସନ ଥାପିଲା। ଯଥାବିଧି ସ୍ନାନ ସନ୍ଧ୍ୟା କରି ସେହି ସ୍ଥାନେ, ତର୍ପଣେ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରି ଦେବ ପିତୃଗଣେ। ଭଗବାଳୀ ନାମେ ତହିଁ ଥିଲା ଏକ ଜ୍ୟୋତି, ଶିବଙ୍କ ପ୍ରତି ତାହାର ଅଟଳ ଭକତି। ସେହି ଦ୍ୱିଜ ତାହାଙ୍କର ଆଶ୍ରମେ ମିଳିଲା, ଭକତିରେ ଋଷିଙ୍କର ଚରଣ ବନ୍ଦିଲା। ଭଗବାଳୀ ଋଷି ଦ୍ୱିଜ ଭକତି ଦେଖିଣ, ବସୁମତୀ ମୃଗ ଛାଲ ଦେଇ ତତ୍କ୍ଷଣ। ବହୁତ ପ୍ରକାର କରି ଫଳମୂଳ ଦେଲେ, ମଧୁର କୋମଳ ବାକ୍ୟ ବିପ୍ରକୁ କହିଲେ। ଆତ୍ମାକୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କର କରିଣ ଭକ୍ଷଣ, ଅତିଥି ହୋଇଛ ମୋର ଶିବଙ୍କ ସମାନ। ଏହା ଶୁଣି ସେ ଋଷିଙ୍କୁ କହେ ବିପ୍ରବର, ଦର୍ଶନ କରି ନାହିଁ ଦେବ ମହେଶ୍ୱର। ତେଣୁ ମୁଁ ଆହାର କରି ନ ପାରଇ ଜ୍ୟୋତି, ଶିବଙ୍କୁ ଅନ୍ନ ପୁଳିନ ନ ଖାଏ ମୁଁ ନୀତି। ଏହା ଶୁଣି ପୁନରପି ସେ ଋଷି କହିଲେ, ସଦା ରହିଥାନ୍ତି ଶିବ ହୃଦୟ କମଳେ। ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ସର୍ବବ୍ୟାପୀ ସେହି, ଅନ୍ତରେ ବାହାରେ ଯହିଁ ତହିଁ ଥାନ୍ତି ରହି। ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ କରି ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ, ଆଏ ଦ୍ୱିଜ ଫଳମୂଳ କରନ୍ତୁ ଭୋଜନ। ଏହା ଶୁଣି ଦ୍ୱିଜ କହେ ଆହେ ମୁନିବର, ପୂର୍ବରୁ ଏପରି ବ୍ରତ ଅଛଇ ମୋହର। ପ୍ରାଣ ଗଲେ ମଧ୍ୟ ତାହା ଛାଡ଼ି ନ ପାରଇ, ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ଜାଣ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଛଇ। ଶିବଲିଙ୍ଗ ନ ପୂଜି ଯେ କରଇ ଆହାର, ଜଳପାନ କରଇବା ହୋଇ ତୃଷାତୁର। ତାହାକୁ ଚଣ୍ଡାଳ ବୋଲି କହନ୍ତି ପଣ୍ଡିତେ, ସେହି ପ୍ରାଣୀ ଧର୍ମହୀନ ଅଟେ ଜଗତେ। ଶିବଙ୍କର ଦର୍ଶନେ ହୁଏ ପୁଣ୍ୟ ଯେତେ, ସ୍ପର୍ଶନେ ଅଧିକ ପୁଣ୍ୟ ସାଧୁଙ୍କର ମତେ। ପୂଜା କଲେ ପୁଣ୍ୟ ତହୁଁ ହୋଇ ଅଧିକ, ପୁଣ୍ୟବନ୍ତ ଶୁଚିବନ୍ତ ହୋଇ ସେ ଲୋକ। ମହାଦେବ ପୂଜା ନିତ୍ୟ ନ କରି ଯେ ଜନ,
लोभ मोहे पड़ी अन्न करई भोजन। कोटिए बरस जाए पिशाच से हुए, नाना दुख पाई सेहु वृक्षे रही थाए। जाण जाण केउं परी करिबी ए मन्त, मोर दोष क्षमा कर आहे तपवन्त। विप्रर ए दृढ़ वाक्य शुणी से ही जति, धन्य धन्य विप्र तु ही धन्य तो भकति। आउ किछि पचारिबी तुम्भंकु हे द्विज, शिवंक महिमा कह मो आगरे आज। करम देहरे थिबा पातक दहन, श्रद्धारे शुणिबी मोर ए सत्य वचन। शिव दर्शने आउ स्पर्शरे पूजने, कि फल हुए ताहा मोर विद्यमाने। कहिब विस्तार करी कपट तेजिण, अभिषेक कले पुणी हुए कि पुण्य। एहा शुणी विप्र कहे शुण मुनिवर, शिवलिंग दर्शन करे जेउ नर। सहस्र सोमेधर फल पाए सेही, मध्याह्ନରେ करे शिव दर्शन सेही। आजन्म दुरित क्षय होई ताहार, शिवलोके बसई से आहे मुनिवर। संध्या काले शिवलिंग जे करे दर्शन, इहलोके सुख पाए अन्ते से ही जन। नंदीश्वर तुल्य होई शिवलोके बसे, शिव दर्शन करे जे जन प्रदोषे। ब्रह्म हत्यादि महा पाप जाए नाश, शिव देहे लीन हुए जान हे तापस। प्रतिदिन जे करई शिव दर्शन, शिवंकर अति प्रिय होई से जन। जेउ परि शिवंकर कार्तिक गणेश, तेसन से अति प्रिय जानत पीस। शिव पूजा न करी जे न करे आहार, शिवंक जानटे जे सेही हेब नर। कोसे बाट जाई जेहु शिवलिंग देखे, नर हंती पाप राशि ताहार सम्मुखे। कोटि कोटि अश्वमेध फलकु से पाई, शिवलिंग प्रदक्षिण से जन करई। पादन पखाली करे जे जन दर्शन, जन्मे जन्मे हुई तो दरिद्र से जन। प्रदक्षिण करिबार समय जे नर, सोमपत्र डेई जाए आहे मुनिवर। शिव दर्शन तार विफल होई, शिव आउ वृषभर मध्य भाग देई। जे जन गमन करे तार पुण्य क्षय, होई हे मुनिवर जानिब निश्चय।
ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ପାପ ତାକୁ ନ ଛାଡ଼ କେବେ, ଯେତେ ଦିନ ଯାଏ ରହି ଥାଏ ଭବେ। ଚତୁର୍ଦ୍ଦଶୀ ଦିନ ଶିବ ଲିଙ୍ଗ ଦର୍ଶନ, ପାପ ଶୂନ୍ୟ ହୋଇଯାଏ କୈଳାସ ଭୁବନ। सोमवार शिव दर्शन जे करई, चंद्रमा पराय सेहि सुंदर हुई। पुत्र कामी पुत्र पाए शिवंक कृपारे, धन कामी धनी हुए जे चतुर्दशी रे। शिवरात्रि व्रत करे जेवण नृपति, विजयी करती ताकु देव पशुपति। जेहु व्रत विप्र करे से हुए वैदिक, वैश्य माने व्रत कले हुअन्ति धनिक। शूद्र व्रत कले ताकु दियंती परांगति, सोमवार शिव ठारे जे करे भक्ति। ताहार कामना पूर्ण करंती शंकर, शिवलिंग निकटरे थाए जेउनेर। शिव गंगा तार नाम हेमुनि गोसाई, से जलरे नित्य स्नान जे जन करई। शिव सदन रे दान करे से निश्चय, जेउ जन भक्ति रे आहे महाशय। शिव पूजा करे नित्य दंडवत करे, जेते रेणु थाए सेहि मंदिर भितरे। 33 बरस सेहु कैलास रे रहे, पुणी स्वर्ग सुख भोग करे से समये। शीतल सुगंध जल ढाळे शिव शिरे, ताहार पुण्यर कथा केबा कहि पारे। 12 भुवन रे रही से जन, क्षीर ढाळे शिव शिरे जेहु प्रतिदिन। विष्णु भुवन रे अंत काले से रही, दधि प्रतिदिन शिव लिंग जे ढाळई। सोमलोके सुखे वास करई से नर, मधु किंबा घृत ढाळे आहे मुनि वर। बन्ही लोके बास तार होई निश्चय, नवनीत जे घोषई सेहि शिव प्रिय। शर्करा संगते नव नितकु मिसाई, जे जन श्रद्धारे शिव लिंगरे घोषई। ब्रह्मापुरे बास ताकु दियंती शंकर, लक्षे चंपा दियई जे शिवंकर शिर। तार पुण्य एकते मो कहि न पारई, लक्षे बिलो पत्र जेहु शिवंको दियई। ताहार अनंत पुण्य हुए आहे मुनि, सुगंध चंदन आउ बिलो दल घेनी। नित्य शिव पूजा करे से संसारे सुखी, विपद पलाए डरे ता मुख को देखी।
शिव पंचाक्षर मंत्रे मूर्तिका शंकर निर्माण पूजई प्रतिदिन जेउ नर तार दर्शने पाप क्षय होई जाए शिवरात्रि दिन जेहु उजागर रहे तार सम पुण्यवान संसारे नांती जहा जना थिला ताहा कहिली जे जति भोगमाळी विप्र ठारू शुणिए समस्त आनंदे धइला जाई से विप्रर हस्त बोइला हे विप्र तुम्भ तुल्य जणे नाही मु बड़ आनंद हेली दर्शन पाई कहुछि विनय कर मो गृहे भोजन कले जे अत्यंत प्रीत होइब मो मन शुणी विप्रवर कहे मधुर वचने किछि न खाइबी मुनि मु तुम्भ सदने मोर दोष क्षमा कर तुम्भे कृपा करी शिव पूजा करी नाही आहे तू पचारी आज शिवरात्रे मुहि पूजिबी शंकर काली मु मध्याह्न काले करिबी आहार एहा शुणी भोगमाळी कहिले सधीरे लिंगे स्थापन तुम्भे कर ए स्थान रे ताहांकु प्रतिमा करी ए शिवरात्रि रे पूजा करी उजागर रहिए ठाबरे काली मोर सदन रे करिण आहार सुखे थो चाली जाओ आहे द्विजवर एहा शुणी सेहि द्विज आनंद होइला से स्थान रे आणी शिवलिंगे स्थापिला यथा विधि पूजा करी रही उजागरे स्नान संध्या तर्पण सारी प्रभातरे आनंदरे फल मूल से अन्न व्यंजन भोगमाळीଙ୍କ आश्रमे कले क भोजन मुनिर चरण बंदी घर को ओइला भोगमाळी देउळे क तही तोळाइला तार पाखे पुष्करिणी खोळाइला पुणी तार नाम हेला शिव गंगा पुष्करिणी क्रमे क्रमे से देउळ जीर्ण होई गला काळ बसे भांगी पुणी खंड खंड हेला सेहिटा पड़िथिला पोखरी कूଳରେ ताहाकु घोषिला नहीं तुम्भे जे पादरे से पापरु हेलो तुम्भे पिशाच हे द्विज से बट वृक्षरे तुम्भे रह जाई आज जमर ए कथा शुणी कृष्ण शर्मा गला पिशाच रूपरे वृक्ष उपरे रहिला निरघ नामरे थिला एक शिष्य तार नित्य शिव पूजा करे सेहि द्विजवर 14 बरस अन्ते शिवरात्रि दिन से निरघ द्विज करी शिवंकु पूजन
दीप जाली रात्र जाक रही उजागरे प्रात काले स्नान कला पशि सरोवरे संध्या तर्पण सारी सूर्य को अनाई अर्घ्य देला बेले वृक्षे कृष्ण शर्मा थाई बोइला रे निरघ तू अटु पुण्यवान मुहि अटे तोर गुरु तू भक्त प्रधान मोरो नाम कृष्ण शर्मा पिशाच रूपरे 14 बरस हेला अछि ए वृक्षरे एहा शुणी से निरघ होइया चंबित बोइला पिशाच तुम्भे होइल केमंत मो आगे विस्तार करी कह हे गोसाई एहा शुणी कृष्ण शर्मा उत्तर दियई आरे बाबू इटा खंडे पड़ी थिला एथे स्नान करिबाकु मुहि एथकु आसन्ते सेइटारे पाद घसी पकाई मुदेली किछि दिन सर्पाघाते पराण तेजिली जमदूते माड़ मारी बांधी घेनी गले चित्रगुप्ते मो पाप पुण्य विचारिले बोइले आ बाल्य कालु करिअछि पुण्य शेष काले करिअछि शिव तोरण शिव देउलर इटा खंडे पड़िथिला तहिरे विप्र निज पाद को घसिला एहार एतिकी पाप आहे जंतुराज शुणी क्रोधे जम मते बोइले हे द्विज पिशाच रूपरे रह से वृक्ष उपरे जेबे केही शिष्य व्रत देई जे पारे तेबे तुम कत हेबु से पाप रुद्विज हे निरघ रक्षा जेबे करि पारु आज एहा शुणी से निरघ आनंद होइला पोखरी मध्यरु जल आंजली धोइला बोइला मोहर शिव रात्र व्रत फल देलिया हे गुरु हेउ तुम्भर मंगल एहा कही सूर्यंकु से साक्षी करिदेला तत्क्षणे कृष्ण शर्मा स्वरूप धइला निरघ को आशीर्वाद करी कला कोल निरघ पड़िला गुरुंकर पाद तल दुहे आनंदरे शिवलिंग पूजा करी रहिले सुखरे जाई कैलास नगरी शिवरात्रि व्रत कथा कहिली बुझाई जे करई तार फल एही परि होई ए व्रत अपेक्षा प्रिय नाही जे मोर भक्ति रे शुणे अबा पढ़े जे नर शिवरात्रि दिन रही मोहर मंदिरे एक कथा को जे जन शुणे भक्ति रे किबा मो आगरे पदे एक मन होई से मोर जीवन जान आग प्रिय सही
सकल पातकताकु करई मोचन कदापि न जाए सेहि समन सदन। श्री शिव पुराणोक्त शिव पार्वती संवादे शिवरात्रि व्रत कथा समाप्त। एबे आसंतु एही पवित्र दिन रे आपद उद्धार स्तोत्र पाठ करिबा। ध्याययं नीलकण्ठं प्रथम गणपतिं सर्वलोकैकनाथं नानाविद्यानिधानं त्रितयगुणयुतं त्रक्षमर्कारदिनेत्रं पाशाभित्यकुशाश्च वरधनुर्रोगान् धारयन्तं त्रिशूलं भक्तानाकामदन्तं ग्रीवरतनुजा प्राणनाथं महेशम्। दिव्यकुण्डलहारमुज्ज्वल मस्तकजललोलितं गाढकुन्तलनेत्रमुज्ज्वल चन्द्रशीतलभासितम् हस्तनिर्मल दण्डत्रिशूल भाले कोमल धारितम्। हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भव सागरम्। ब्रह्मरूपिणि विष्णुमोहिनि सर्वक्षत्रिणि शोभितं देहधारिणि विष्णुवासिनि रूपकामिनि सुचितं देवकामिनि नागपद्मिनि सर्वसुरमुनि सेवितं। हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। बह्नि कर्पूर रूप भास्कर पादेन पुर गर्जितं चन्द्रभास्कर कान्ति प्रभाकर कर्मकेशर सुचितं भूतखेचर सिंहशार्दूल प्रेतभूषण भूषितं। हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। पद्मलोचन नन्दिवाहन शेषभूषण भूषितं भस्मलेपन चर्मधारण सृष्टिधारण प्राचितं पञ्चानन काममर्धन जोगसाधन साधितं देवकी नरदेव गोचर भूधराधर भूषितम् आदिगोचर जाह्नवीवर मंत्र साधन साधितम् त्राहि मां शिव त्राहि मां शिव त्राहि मां हर भासितम् हे शिवापति पार्वतीपति त्राहि मां भवसागरम्। जय जय हर पार्वतीश्वर वृषभ वाहन शूलधर जय त्रिपुरारी श्मशान बिहारी जय कृतिवास जोगेश्वर
जय कात्यायिनी अंबिका भवानी खर्पर धारिणी शिव बामा शंकरी सर्वाणी दुर्गा रुद्रायणी दक्षराज जेमा शिवा उमा जगत जननी आरत भंजनी भक्त जनक मनोरंजिणी ए अधमहीन दिन तो पादरे पड़ी करुअछि ए दयिनी किंचित मात्रे तो कृपा दृष्टि हेले मेंटी जीव मोर सबु दुख तो नाम सुमरी आपद उद्धार स्तोत्र लिखि करिबि प्रचार आसी मोर कंठे विजय कर मात स्तोत मान मते दिय कही भक्ति भरे तब चरण नमोछि सुदया कर गो महामाई शुण भक्त जन देई मन कर्ण आपद उद्धार स्तोत्र बाणी शुणिले सकल पाप क्षय जीव तरी जीव भव तरंगिणी सुमेरु पर्वते शिखे कांतरे कहउछंती नंदी आनंदरे शंकर गौरी सुसंवाद शुण मन कर्ण देई साधु नरे शुभ दिने उमा शिवं को पूछिले विनय रे बेनी कर जोड़ी सुदया करिण शुभा शुभ कथा शुणु मते हे चंद्रमौली शनि राहु केतु आदि ग्रह पीड़ा भोगंती मानवे कि प्रकार ग्रह चक्रे पड़ी धंदी हे उठांती मने शांति न थाए तांकर से मंद ग्रहंक कबल रोकेने उद्धार होइबे लोक माने सुदया करिण प्रकाश करंतु शुणिबि श्रद्धा बळिछि मने तुम्भे जोगेश्वर जानु अछ सर्व भूत भविष्यत वर्तमान कुह विस्तारेण सर्व विवरण केमंते कष्टोत्तरिबे जन पार्वती बाणी शुणी शूल पाणी बोलुछंती होई हस हस भला संधि कथा पचारिलु सखी शुण कहुअछि से भविष्य शनि राहु केतु ग्रहंक दाउरु तरिबे जेन्हे मानव गण से कथा तो आगे कहुअछि मुहि प्राणेश्वरी एक मने शुण पूर्वे एक नारी थिला नाम तार पिंगला से अति दुश्चारिणी असंख्य पाप से करिथिला कही नुहई तार पाप कहानी पाप पंके घांटी होई से तार हृदय उदे हेला दिव्य ज्ञान कैलासे प्रवेशी निशी दिन बसी करिला से मो नाम भजन निद्राहार से सकल तेजिला एका मो नामे रखिला मती ताहार सकल पाप दूर हेला पुण्यवती हेला करी भक्ति दुख कष्ट तार हरण होइला महाशांति रे काटिला काल धन संपद रे भंडार पूरिला दूर होइला सर्व जंजाल शुणिण पार्वती कहंती हे पति मने हेउअछि मो संदेह से नारीर पाप कि प्रकारे दूर हेला मोते विस्तारिण कुह उमांक वचन शुणी त्रिलोचन बोलुछंती शुण मन देई से कथा तो आगे विस्तारी कहूछि शुणी पाप नाश प्राण सही अष्टतर शत नाम मोर अछि गुप्ते ताहा न जानती केही से नाम जपिले प्राणीक सकल मनस्कामना पूर्ण हुई ग्रह मानकर पीड़ा आदि जेते मो नाम स्मरणे हुए दूर महासुखे काल काटंती प्राणीए जानी थाओ हे सत्य गिर सदा बेले मोर नाम जे जपई न छुअंती तांकु जमदूत अंते शिवलोक आनंदे बसई
ମୋ ନାମ ପ୍ରସାଦେ ହୁଏ ମୁକ୍ତ। ବିପଦରେ ପଡ଼ି ଆପଦ ଉଦ୍ଧାର, ସ୍ତୋତ୍ରକୁ ଯେ ଜନ ସୁମରିବ। ତ୍ରିଶୂଳେ ତାହାର ବିପଦ କାଟିବି, ଏକଥାକୁ ଜାଣିଥାଅ ଧ୍ରୁବ। ଯେ ଜନ ଦିବସ ତୃତୀୟ ପ୍ରହରେ, ଭକ୍ତି ଚିତ୍ତେ ପଢ଼ିବ ଏ ସ୍ତୋତ୍ର। ତାହାର କାମନା ସଫଳ ହୋଇବ, କହୁଛି କରିତ୍ରିବାର ସତ୍ୟ। ଯେ ଜନ ତ୍ରିସନ୍ଧ୍ୟା କାଳେ ଅଷ୍ଟୋତ୍ତର, ସତନାମ ଭକ୍ତିରେ ପଢ଼ିବ। ଦୁଃଖ କ୍ଲେଶ କେବେ ନ ଭୋଗିବ ସେହି, ଯେବେ ମୋହଠାରେ ଭକ୍ତି ଥିବ। ସଦାବେଳେ ତାକୁ ସହାୟ ହୋଇବି, ବିପଦ ପାଖକୁ ନ ଆସିବ। ଧନ ସମ୍ପଦରେ ଭଣ୍ଡାର ପୂରିବ, ମୋ ନାମ ସେ ସଦା ଧ୍ୟାଉଥିବ। ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ନରେ, ଆପଦ ନିଶ୍ଚୟ ହୋଇବ ପାର। ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ନରେ, ଲଭିବ ନିଶ୍ଚୟ ସୁଖ ପାର। ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପାଠ କଲେ, ଶଙ୍କର ହୋଇବେ ସୁପ୍ରସନ୍ନ। କହେ ଉମାକାନ୍ତ ଜ୍ୟୋତିଷ୍କୁଳ ବିଧି, ହର ପାଦେ ମୋର ଥାଉ ଧ୍ୟାନ। ଭୋଳାନାଥ କହୁଛନ୍ତି ପାର୍ବତୀଙ୍କି ଚାହିଁ, ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ଶୁଣ ପ୍ରାଣ ସହି। ଶ୍ରଦ୍ଧା ବଳିବାରୁ ସିନା ପଚାରିଲୁ ମୋତେ, ତେଣୁ ତ ଆଗେ କହୁଛି ଶୁଣ ଭକ୍ତି ଚିତ୍ତେ। ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପୁର ଯେବେ ଶୂନ୍ୟମୟ ଥିଲା, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ ଯେ କିଛି ନଥିଲା। ନଥିଲାଟି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ନଳ ପବନ, ନଥିଲା ନଦୀ ପର୍ବତ ତରୁଲତା ଗୁଳ୍ମ। ନଥିଲେ ମନୁଷ୍ୟ ପଶୁ ପକ୍ଷୀ କୀଟ ଆଦି, ଶୂନ୍ୟମୟ ଥିଲା ସର୍ବ ଶୁଣ ଗୋବଲ୍ଲଭୀ। ମୋଠାରୁ ସର୍ଜନା ହେଲା ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପୁର, ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଦିବାକର। ତରୁଲତା ପଶୁ ପକ୍ଷୀ ବୃକ୍ଷ ଲତା ଯେତେ, ସକଳ ସର୍ଜନା ହେଲେ ମୋ ଆଦେଶ ମତେ। ସୁରାସୁର ଋଷି ମୁନି ନର ନାରୀ ଗଣ, 14 ଭୁବନ ସବୁ ଅଟେ ମୋ ଭିଆଣ। ସମସ୍ତେ ମୋହର ନାମ ଭଜନ କରନ୍ତି, ମୋଠାରେ ସେମାନଙ୍କର ଅଟଳ ଭକତି। ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ମୋର ଥାଏଟି ସୁଦୟା, ଅଜରାମର ସଦା ଅଟେ ମୋ ଭକ୍ତିର କାୟା। ମୁହିଁ ବ୍ରହ୍ମା ମୁହିଁ ବିଷ୍ଣୁ ମୁହିଁ ମହେଶ୍ୱର, ମୁହିଁ ଚନ୍ଦ୍ର ମୁହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ମୁହିଁ ନିଶାକର। ମୁହିଁ ରାତ୍ର ମୁହିଁ ଦିନ ମୁହିଁ ମହାକାଳ, ମୁହିଁ ସର୍ବଦା ପ୍ରାଣୀଙ୍କ କରଇ ମଙ୍ଗଳ। ମୁହିଁ ବୈଦ୍ୟ ମୁହିଁ ଯମ ନଳ ମରୁତ, ମୁହିଁ ହର୍ତ୍ତା ମୁହିଁ କର୍ତ୍ତା ମୁହିଁ ଆଦି ଅନ୍ତ। ମୁହିଁ ବୃକ୍ଷ ମୁହିଁ ଲତା ତରୁ ପତ୍ର ମୁହିଁ, ମୋ ଆଦେଶରେ ସଚରାଚର ଜାତ ହୋଇ। ମୁହିଁ ନଦୀ ମୁହିଁ ଜଳ ମୁହିଁ ସ୍ଥଳ ଅଟେ, ମୁହିଁ ଯେ ପର୍ବତ ମୁହିଁ ଅଛି ସର୍ବ ଘଟେ। ମୁହିଁ ବଳ ମୁଁ ନିର୍ବଳ ମୁହିଁ ପରାକ୍ରମୀ, ମୋ ନାମ ମହିମା ଏକା ଜାଣିପାରେ ଧର୍ମୀ। ଭୟାତୁରର ଭୟଦାତା ଅଟେ ମୁହିଁ, 14 ଭୁବନେ ମୋହ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ନାହିଁ। ମୁଁ ଜୀବନ୍ତ ମୁହିଁ ମୃତ୍ୟୁ ମୁହିଁ ଯମରାଜ, ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ପାଳନ ସଂହାର ମୋର କାର୍ଯ୍ୟ। ମୁହିଁ ଦେବ ମୁହିଁ ଦେବୀ ମୁହିଁ ସୁରାସୁର, ମୁହିଁ ପ୍ରାଣୀଙ୍କ ହୃଦୟରେ କରଇ ବିହାର। ମୁହିଁ ହନୁ ରୂପେ ଶ୍ରୀରାମଙ୍କ ହେଲି ଦୂତ,
ଗରୁଡ଼ ରୂପେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ବାହନ ମୋହିତ। ମୁଁ ଦାନବ ମୁଁ ମାନବ ଯକ୍ଷ ଭକ୍ଷ ମୁହିଁ ମହାକାଳ ରୂପେ ସଂସାର ଦହଇ। ମୁହିଁ ଗ୍ରହ ମୁଁ ନକ୍ଷତ୍ର ମୁହିଁ ଆଦି ଶକ୍ତି। ମୁଁ ତାହାର ମୋକ୍ଷ ଦାତା ଯେହୁ କରେ ଭକ୍ତି। ଶୂନ୍ୟ ରୂପେ 14 ଭୁବନ ମୁଁ ଭ୍ରମଇ। ପ୍ରାଣୀଙ୍କର ଭଲ ମନ୍ଦ କର୍ମ ମୁଁ ଦେଖଇ। ଯେଉଁ ଜନନୀ ସେଦିନ ମୋତେ ସ୍ତୁତି କରେ। ସଦାବେଳେ ବନ୍ଧା ଥାଏ ତାର ଭକ୍ତି ଡୋରେ। ମୋହର ଭକ୍ତକୁ ଯେବେ ବିପଦ ପଡ଼ଇ। ମୋ ନାମ ସ୍ମରଣେ ଦୁଃଖ ଯାଏଟି ପଳାଇ। କର୍ମେ ନଥିଲେ ମୁଁ ଯାଚି ଦିଏ ଶୁଭବର। ତେଣୁ ଅକର୍ମଦା ନିଜେ ନାମ ଅଟେ ମୋର। ତ୍ରିସନ୍ଧ୍ୟାରେ ଯେଉଁ ଜନ ପଢ଼େ ମୋର ସ୍ତୁତି। ଅପାରୁ ଅପାର ତାର ବଢ଼ଇ ସମ୍ପତ୍ତି। ଧନ ଜନ ଗୋପ ଲକ୍ଷ୍ମୀ ବଢ଼ଇ ତାହାର। ସଦାବେଳେ ସୁଖ ଭୋଗ କରେ ଭକ୍ତ ମୋର। ମୋ ଭକ୍ତ ଯେ ଦିଗେ ଯିବ ତାର ହେବ ଜୟ। ମୋହର ନାମ ସ୍ମରଣେ ସର୍ବ ପାପ କ୍ଷୟ। ଗୋହତ୍ୟା ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟା ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ପାପ ମାନ। ମୋ ନାମ ସ୍ମରଣ ମାତ୍ରେ ହୋଇବ ଖଣ୍ଡନ। ମୋ ଭକ୍ତକୁ ସୁଖ ଶାନ୍ତି ସର୍ବଦା ପ୍ରାପତ। କହିଲି ପାର୍ବତୀ ତୋତେ ତ୍ରିବାର ଏ ସତ୍ୟ। ମୋର ଅଷ୍ଟତର ଶତ ନାମର ମହିମା। ଅମୂଲ୍ୟ ଅଟଇ ମନ ଦେଇ ଶୁଣ ମା। ନମସ୍ତେ ମହେଶ ଆଶୁତୋଷ ଭୂତପତି। ନମସ୍ତେ ତ୍ରିଶୂଳଧାରୀ ଶିବ ଭୋଳମତି। ନମସ୍ତେ ପିନାକଧାରୀ ନମ ରୁଦ୍ରହର। ନମସ୍ତେ ଶଙ୍କର ନୀଳକଣ୍ଠ ଯୋଗେଶ୍ୱର। ନମସ୍ତେ ଧରଣୀ ଧର ଧୂର୍ଜଟି ଭୂତେଶ। ନମସ୍ତେ ହେ ଶିବ ଶମ୍ଭୋ ନମ କୃତିବାସ। ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ବିଶ୍ୱରୂପ କାଳମୟ। ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ। ନମ କନ୍ଦର୍ପ ଦହନ ଶୂଳି ଦିଗମ୍ବର। ନମ ବ୍ୟୋମକେଶ ବୃଷ ବାହନ ଈଶ୍ୱର। ନମ ଖଣ୍ଡ ପରଶୁଧର ସ୍ମର ହର ଶିବ। ନମ ମହାକାଳ କ୍ରତୁ ଧ୍ୱଂସୀ ଦେବ ଦେବ। ନମ ପିନାକ କୁଶାନୁରେତ ତ୍ରିୟମ୍ବକ। ନମ ବାୟୁରୂପୀ ସ୍ଥାଣୁ ତ୍ରିପୁରାନ୍ତକ। ନମ କଳ୍ପମୟ କଳ୍ପଜାତ ତ୍ରିଲୋଚନ। ନମ ଶାନ୍ତବର ତ୍ରିପୁରାରି ଉମାଧନ। ନମ ବିରୂପାକ୍ଷ ବିଷ ଭୟ ଭୂତପତି। ନମ ଭୈରବ ଦିକ୍ପତି ନମ କାଳ ମୂର୍ତ୍ତି। ନୀଳଲୋହିତ ବଦନ ଶଶାଙ୍କ ଶେଖର। ନମ ଅନ୍ଧକରି ଶ୍ରୀ ଭୂତ ଚକ୍ରଧର। ନମ ଶ୍ମଶାନ ବିହାରୀ ହେ ଭୂତ ଭାବନ। ନମ ଦୟା ସିନ୍ଧୁ ନମ ଉରଗ ଭୂଷଣ। ନମ ଦେବ କଳ୍ପତରୁ ଆଦି ଦେବ କାଶୀ। ବ୍ୟାଘ୍ରାଞ୍ଜିନାମ୍ବର ଧାରୀ ସର୍ବଦା ଉଦାସୀ। ନମ ପଞ୍ଚବକ୍ତ୍ର ବିଶ୍ୱନାଥ ବିଶ୍ୱକ୍ସେନ। ନମ ଶ୍ରୀକଣ୍ଠ ନମ ଶ୍ରୀକଣ୍ଠ ଈଶାନ। ନମ ଭୂତୋତ୍ପତ୍ତି ସର୍ବଦେବ ଅଧିକାରୀ। ନମ ଗଙ୍ଗାଧର ଗୌରୀ କାନ୍ତ ଜଟାଧାରୀ। ଅଷ୍ଟତର ଶତ ନାମ ଶୁଣିଲୁ ପାର୍ବତୀ। ଏହାକୁ ପଢ଼ିଲେ ଜନେ ହୋଇବେ ମୁକତି।
ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼େ ଯେଉଁ ନର ସମସ୍ତ ଆପଦ ତାର ହୋଇଯାଏ ଦୂର। ପ୍ରଭାତରେ ଏହି ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ିବ ଯେ ନର ଶନି ରାହୁ ଗ୍ରହ ପୀଡ଼ା ମେଣ୍ଟିବ ତାହାର। ଶିବାଳୟ ଶିବ ପାଶେ ଯାଇ ଯେଉଁ ଜନ ଭକ୍ତି ଭରେ ଏହି ସ୍ତୋତ୍ର କରିବ ପଠନ। ଯାହା ମନେ ମନାସିବ ହେବ ତା ସଫଳ। ମୋ ନାମ ସ୍ମରଣେ ଚିତ୍ତ ହୁଏ ନିର୍ମଳ। ମୋ ନାମ ପ୍ରସାଦେ କୁଷ୍ଠ ବ୍ୟାଧି ହୁଏ ନଷ୍ଟ। ଏ ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ିଲେ ନରେ ନ ଭୋଗିବେ କଷ୍ଟ। ପ୍ରତିଦିନ ପ୍ରାତଃ କାଳେ ଉଠି ଯେଉଁ ଜନ ଭକ୍ତି ଭରେ ଏହି ସ୍ତୋତ୍ର କରିବ ପଠନ। କୋଟି କୋଟି ତୀର୍ଥ ବ୍ରତ ଫଳ ସେହୁ ପାଏ। ଶିବଙ୍କ ବଚନ କେବେ ବିଫଳ ନ ହୁଏ। ଏ ସ୍ତୋତ୍ର ପଢ଼ିଲେ ଦୁଃଖ ହୁଏ ନିବାରଣ। ଦୁଃସ୍ୱପ୍ନ ତାହାର ନଥାଏ ଟିକଦାଚନ। ଭକ୍ତି ଚିତ୍ତେ ଯେଉଁ ଜନ ପଢ଼େ ମୋର ନାମ ଜ୍ୟୋତିଷ ବିଦ୍ୟାରେ ସେ ହୁଏ ପାରଙ୍ଗମ। ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରିଣ କହୁଛି ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦୂର ହୋଇଯାଏ ଭଜିଲେ ନାମକୁ। ଅଷ୍ଟତର ଶତ ନାମ ପଢ଼ିଲେ ମୋହର ଜରା ବ୍ୟାଧି ଗ୍ରହ ପୀଡ଼ା ନିଶ୍ଚୟ ହେବ ଦୂର। ଶିବ ମୁଖ ଏହି କଥା ଶୁଣିଣ ଭବାନୀ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ମଗ୍ନ ହେଲେ ତତ୍କ୍ଷଣି। ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ହେଲା ସମାପତ। ଉମାକାନ୍ତ କହେ ଦୟା କର ଉମାକାନ୍ତ। ଶିବଙ୍କ ଆପଦ ଉଦ୍ଧାର ସ୍ତୋତ୍ର ସମାପ୍ତ। ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ।